अस्सलाम वालेकुम भाइयो, वीडियो देखण और सुणन वाले सारे भाइयां नै अस्सलाम वालेकुम। अगले दिन आपां नै एक वीडियो बणाई थी, हाथ में पंडा, सिर पै इंडी, नीर भरण नै टोळ लुगाइयां कै मैं चाली। उसमें एक कमेंट आया तसव्वर राव का, म्हारा बढ़िया भाई, सोशल मीडिया पे एक्टिव, हरियाणवी वास्ते, माँ बोली वास्ते काम करण लग रहा, बढ़िया एक आदमी है। उसने कमेंट्स में मेरे से पूछ लिया भाई कि यो तो पुराणे पुराणे लफ्ज, पुराणे पुराणे अक्खर जो बाप दादे आले हैं, यो कित तै काढ लियावै? तो चलो, आज मैं थमनै यो राज भी बताए दूं। भाइयो, मेरी बैठक रही बुजुर्गां गेल्या घणी, नोहरयां में, बैठकां में, उन गेल्या बैठणा, उन गेल्या बटले होणा, जित भी बाबे बटले हो रहे, उनके धोरै जाके बैठणा, उनके होक्के भरणे, उनकी गालियां भी खाणी, होक्का बढ़िया ना भरया गया तो उनतै सुणना भी सही। तो मैं थमनै एक इसे तरह का वाकया सुणाऊं। मेरे अब्बा जी होक्का पिया करदे और तमाखू पिया करदे घणा कौड़ा। जो कड़वा तमाखू होंदा ना, कहंदा रहा, "कड़वा टोह के ल्याइए।" मैं लोधरां काम सीख्या करदा, तो मैं साइकिल पे गया, ये तकरीबन सन 2000 की बात है या 99 की बात। मैं साइकिल पे गया तो रेलवे स्टेशन पे रोड है ना म्हारा, रेलवे रोड, उस पर तमाखू बिकै है। तो मैं एक ताऊ पै तमाखू लिया करता, पहले भी लेके जाया करता, बड़ी होया करता। और अब्बा जी हर दफा ही कहंदा रहा, "कोई सुथरा ल्या।" मैं बोला, "अब्बा, पिछला सुथरा कोनी था?" मैं बोला, "और कोई बढ़िया लेके आ।" चलो, उस टाइम मेरे ख्याल से 40 या 50 रुपए सेर था यो। मैं उस पर लेके आया तमाखू, किते सुथरा कोनी लिकड़या। रात नै आंदे मैं अब्बा नै देंदा, मैं बोला, "ल्यो जी, थारा तमाखू आ गया।" "अच्छा ल्याया, भर होक्का।" होक्का धर के देंदा, तो अक्सर नू बोला, "अरे, जमा ए धांस कोनी इसमें तो, माठा ए कोनी आया इसका तो।" मैं बोला, "अच्छा, सवेरे बदलवा दूंगा।" इब सवेरे था जुम्मा, दुकानां की छुट्टी, तो नू बोला, "रे, आपां खाद भी लेणी है, खात भी लेणी है और कुछ सामान भी लेणा है, तो चाल, आपां रेहड़ा पे सामान भेज द्यांगे यार, तू मन्नै साइकिल पे ले धर चाल।" मैं साइकिल पे अब्बे नै बिठा के, माशाल्लाह सेहतमंद अब मेरा वालिद साहब था, मैं बिठा के लोधरां ले गया। वो ताऊ दुकान खोले बैठ्या, मन्नै बेरा था वो जुमे नै भी दुकान खोले है। तो उसके मैं जाके उठै, मैं बोला, "रे ताऊ, यो तमाखू तो तेरा कोनी जमा माठा ही रहे।" मैं कहा, "कोनी, इबके तो हलवा तमाखू दे दिया।" तो बोला, "हलवा दे दिया?" मैं बोला, "हाँ, यो देख।" तो बोला, "कौन सुसरा का भाई यो हलवा है?" ताऊ भी आगे से खूब जमा भरया होड़ा था। बोला, "कौन सुसरा का भाई यो हलवा है तमाखू?" मैं बोला, "यो देख ले, मेरा अब्बा आया खड़ा है और यो खड़ा।" मेरे तो हाथ में तै लेके ताऊ नै तमाखू बाहर फेंक दिया सड़क पे। नू बोला, "वो पड़ा थाना और वो पड़ी तहसील, जाओ, कोनी उल्टा हुआ यो।" अब्बा नू बोले, "हमनै कदे होळा तमाखू लिया ही कोनी।" नू बोला, "हमनै कदे बिके होड़ा मोड़ा ही कोनी।" नू बोला, "हमनै कदे होळा तो पिया ही कोनी।" नू बोला, "अरे हमनै कदे बिके होड़ा मोड़ा ही कोनी।" नू बोला, "यो पड़या फेर।" नू बोला, "वो पड़या फेर, जा।" दोनों आपस में भाई बहस पड़े। बहस पड़े तो वो ताऊ मेरे तै कहण लगा, बोला, "ल्या रे चक के।" मैं भाई वो सड़क पे तमाखू लिया चक के, तो पाड़ के छापरे गेर दे बोरी में। बोरी में गेर दिया। अब्बे तै कुर्सी दे दी, "बैठ जाओ रे, कौन सा गाम का?" बोला, "तुसाम का।" "अच्छा, कौन है?" बोला, "लुहार का।" "बैठ जा।" बैठ गया तो मेरे तै नू बोला, "जा रहा वो होटल पे चाह क्या कहीं का।" मैं देखूं इन दोनों नै, इब तो लड़ण लाग रहे थे, इब इनकी चाय भी आण लाग रही। अच्छा, मैं चाह ला के आया। उस टाइम इब तो कोपां में घाल दे है ना चाह, तो केतली में घाल दी चाह। और नू बोला, "प्याले ले आइए सुसरा, इस कोपटी में कोनी पी जा म्हारे पे।" वो मैं दो प्याले ले गया, वो चीनी के प्याले होते छोटे, बड़े बढ़िया किस्म के, वो होटल आला नै दे दिए। मैं वो चाह लिया के धर दी, वो तमाखू फेर काढ़या, एक बाबे नै और बोरी में तै ल्याया काढ़ के। बोला, "यो है अड़ोतिया, अर इसनै धर के ल्या।" मैं बोला, "इब शहर में तो मैं थारे वास्ते कित तै आग ल्याऊं, कित तै धर के ल्याऊं?" बोला, "ना, वो होटल पे बिक जा, मेरा नाम ले दिए अर कोले दे देगा वो तन्नै।" मैं वो बिक गया, उठै जाके उसनै कोले धर दिए अर चिलम धर के मैं ले आया। ल्या के भाई वो दोनों की यारी बनी बैठी, जब तक चाह पिए बैठे हैं। और उस टाइम तक पहले वो मेरे गालियां काढ़े थे, तो मैं जिस टाइम वो चाह चू पी ली, उनने तमाकू तोल दिया, और वो पहले तो दिया करता मेरे ख्याल से 40, फिर वो 5-7 रुपये घाट दिया रेट। मैं बोला, "ला ताऊ, इबके मन्ने लागे तन्ने होले आला दे दिया, हल्का दे दिया।" बोला, "ना, बढ़िया दे दिया, ये जो मैं आप ये करूँ ना, वो दिया, यो पुराना है।" हाँ, घणा पुराना, सीबी भी लाग रही है इसके। मैं कहा, "फिर तो यो खराब हो।" बोला, "ना, खराब कोनी, ठीक है यो, अर यो ले जाकर मेरे तक है।" तो कुछ दिनां बाद वो ताऊ भी म्हारे घर आया बैठा, फिर तो उनकी बढ़िया यारी लागी और बढ़िया टाइम गुजरया। मैं बोला, "थम नू बताओ, थोड़ी देर बाद पहले तो थम लड़ाई हो, धूपड़ा हो रहे थे, खूब झपटा में झपटा हो रहे थे, हैं, एक दूसरे ने, ईब एकदम यो रंग क्यूकर बदला?" बोला, "भाई है मेरा, भाई तो भाई की दुकान पर आ गया तो फिर उसने कुछ कहा जा सके है?" बोला, "तेरे बीच में ना बोले, ताला ये ना काटे बीच में।" मैं भाई वो चुप। उसके बाद भाई उनकी बढ़िया यारी लागी, बढ़िया टेम गुजरया। और बाब्यां गैल मेरा बड़ा तकड़ा टाइम गुजरया। मैं एक और वाक्या थमने इसमें सुनाऊंगा, फिर थम देखोगे कि यार, मैं वो कमेंट्स में लिख्या, भाई जूत भी बड़े खाए हमने बाब्यां तै। वो म्हारी एक बुआ के ब्याह था, हम जाण लाग गए ब्याह में, तो नू बोले, "रे गाड़ी करा लिया।" तो सारा कुणबा ने, टाबर ने तो जो जाणा था, मैं लोधरां गया, हाईएस करवा लिया है। हाईएस करा लिया है तो वो कट्ठे होए खड़े सारे किसे बात पर। मैं पहले क्या ही खड़ा था, मैं बोला, "मैं ना फ्रंट पे ताऊ गैल मैं बैठ के जाऊंगा," क्योंकि साइकिल पे मैं गया लोधरां 8 किलोमीटर से करा के ले आया, हाईएस भी करा के ले आया, और जाणा है। वो जिस टाइम तक मैं आया करया, यो सारे तैयार होए खड़े, मैं अपने लत्ते कपड़े पहले बदल के बिक गया था। बोला, "लिया यार गाड़ी।" मैं कहा, "आगी गाड़ी।" बोला, "चलो।" वो सारे इकट्ठे होए खड़े ताऊ, और वो किसे लेण देण पे वो कोई भात देणा था, जाहिर है कोई लेण देण पे वो थाली में के धरना है, के करना, आपस में किते बैसे खड़े सारे भाई। आठ भाई थे मेरे दादे और के, दो भाइयां की औलाद, हम कट्ठे बैठे थे। आठूं भाई, भाई तपे खड़े। तो मैं जा बीच में उनके फंसया, मन्ने बेरा ही नहीं रोला के चल रहा। मैं बोला, "आगी भाई गाड़ी, तैयार हो जाओ।" वो ताऊ ने बोला, "रे आगी तेरी गाड़ी, परे मर जा।" मेरे से दिया धक्का, वो किते है ना, आपस में वो तपे खड़े थे। वो गुस्सा होण में बड़ा ताया ने छोटा ताया के थप्पड़ मार दिया। थप्पड़ मार दिया, नेड़े खड़्या था मैं, उसने मेरा जड़ दिया। जद मेरा जड़या तो मैं भाई को काम कुम छोड़या, मैं भाज गया। बोला, "मैं ब्याह में जांदा ही कोनी।" बोला, "रे तो जावे नहीं?" बोला, "मैं नहीं जांदा, मैं घास काट लूंगा घर।" वो भाई फिर वो सारे ने मेरे तक के यार, फिर मैं बस में बैठ के, उस गाड़ी में बैठ के ब्याह में गए। तो बताने का मतलब यो है, बाब्यां की चमाटां भी मैंने खूब खाई हुई हैं। और यो मेरी बोली का जो असर है, यो पुराना है जो अखर, मेरे वास्ते यो कोई घणा मसला कोनी बन रहा हरियाणवी बोलण वास्ते तो, क्योंकि यो तो म्हारे बाप दादा की, आपके बाप दादा की बोली है। तो अगर हम अपने ताऊआं गैल, पुराने बाब्यां गैल बटले होके बैठांगे, उनके गैल नोहरे में, चलो नोहरे तो रहे कोनी, के करां, बैठकां भी कोनी, बस थोड़ी रहगी। और उनमें तो लोफर लफंगे बैठे हैं, हासे ठट्ठे खुले हैं, ताऊआं गैल कोई नहीं बैठता। अगर हम अपने बुजुर्गां गैल बैठ के बढ़िया टाइम गुजारां, हरियाणवी तो के थम, मैं कहा, दुनिया भर की रस्मां सीख सको हो। म्हारे आज की नस्ल ने तो म्हारे ब्याह की रस्मां का कोनी बेरा, ब्याह में के रस्म होवे। किसे ने बिदा का कोनी बेरा, बिदा बिठावेंगे, के देणा और के लेणा। वो हम एक जगह बिक गे भाई ने ब्याहण, तो ताऊ ने मैं वो मसीत कितनी है थारी, 200-200 सारे दे दिए, मौलवी के भी दे दिए, थारे इमाम के 200, ठीक है, थारी मसीत के भी 200-200, थारी आपकी मसीत के 500, हैं, वो स्कूल के भी दे दिए। वो बोला, "रे ताऊ, स्कूल के भी दे दिए?" बोला, "जरा कोई और आओगा, उसने भी तो देने ही पड़ेंगे, आपां तो लठ गाड़ चाले, 200 तो लाग गए।" वो स्कूल के भी दिए है। ये बताओ, कदे रस्म में था स्कूल के पैसे, लेकिन उस दिन दिया है। तो म्हारे बाब्यां के तो काम ही बखरे थे, न्यारे काम। तो भाइयो, यो भाई राव तसव्वर, उसकी बड़ी बड़ी मेहरबानी। वो हमारी वीडियो देखे है और कमेंट करे है। आज मैंने ये सारी बात बता दी कि मेरे जो उठण बैठण है ना, वो बाब्यां गैल रहा, म्हारे बुजुर्गां गैल रहा। इब एक बुजुर्ग रह गया। सारे भाई उस वास्ते दुआ करियो। आज मेरी सवेरे बात हुई, तबीयत ठीक कोनी हाजी यासीन साहब की, सारे उस वास्ते दुआ करियो। अल्लाह हाफिज।